हार वात भली दन पादरा पंडित पाखा बोर, घर मेड़ी घोड़ा जणे लाडू जी मारे चोरो चोर। वात में हुकारो, फौज में नगारो, करणी खेत री घरे राखणो गाडो। हार ने लड़ीवा रो मन वे जर बोलणो आडो। ये सार बाबा सार, पल में मोल लगार। तो वात उतना एस विसार। आर पग प्याणा पर ठिया, माथो मेरे समान। अण प्रागवट लारी पौन की कण समाणो सावळा। हे सावळा धिंगोणे दिए धन रोखो मन रूठो फरे। थारे पाड़े नी परदान, कुण समझावे सावळा। हे सावळा तट जमना री तीर, गोपियां नावा गी। सड़कर लीधा सीर, कदम परो सड़ियो सावळा। अरे वरिया 12 में मथरा जी रे ऊपरा। औसन भीनी एक संत कारण सावळा। आर तो जण टेम रे माहे। आर तो पोते में हे भगवान इंद्र भगवान है। आर तो पोते में राज करे रिया। आर तो इंद्र राजा रो पुत्र जयंत हुओ है। आर ने जयंत रे परिवार रे माहे आर जको राजा है। आर जको राजा जयंत हुआ है। आर जयंत रा बेटा है। आर जको उतानपाद हुआ है। आर तो वण परिवार रे माहे। आर धारा नगर रे माथे है। आर जको राज करे। आर धारा नगर घणो सुहावणो। राजा इंद्रवंशी राज। आर तो राजा है। आर जको पण राज करे रिया। आर राजा है। आर जको वो तो धारा नगर रे माथे सकवे राज करे, उंगा आदमी री खबर पड़े कोने। आर तो वण ठकोणे है। आर धारा नगर रे माथे है। राजा इंद्रवंशी राज हाले रियो है। आर तो पोते इंद्रवंशी राज रे माहे। आर तो पोते में राजा है, कुछ जग रे में वाजिया वाजे। आर तो राजा वाजिया है। राजा रे कोई संतान नी है। आर तो को राजा रे पोते में बे रोणी परणिया है। धारा नगर रा राजवी परणिया बे रोणिया। आर एक मोने थी ने एक कमोने थी। आर मोने थी है। आर जको वन्ने मोन मळियोड़ो। आर कमोने थी राणी है। आर जको एक थंबिया महल में अलग रह रिया। आर तो राजा है, यूं करता करता आधी उम्र परी गी। आर तो धारा नगर रा राजा है, वणरी आधी उम्र गी है। आर तो पोते में है, राजा है। परभात री टेम रे माय आर जको वन में बाहर निकलिया है। जी तो पोते में है, मैतरो री छोकरी हुपड़ा लेन गी है। वेसवा रे वास्ते जाए है। राजा ने आवता देखिया है। आर तो छोकरी वसार कीधो। आर के आज एक वाजियो हम जके हुपड़ो एक वके। आर तो वण कारण थी वा छोकरी है को हवले हवले पासी वळी। आर तो राजा मन में वसार कीधो के छोकरी पासी कीकण वळी, हाथ में हुपड़न मने देखन पासी कीकण वळी। आर तो पोते राजा है, सोरी ने परी बुलाई है। आर बुलावन राजा पोते विचार कीधो के छोकरी भाई पासी की वळी। आर तो वा छोकरी कहे है के भाई देखो राजा साहब, आर मारे है को फेर हुपड़ो लेन घर ते आवणो तो को मूं पोतरोणी हूँ। अण कारण ती पासी वळी। आर तो राजा के जा थारा 100 गुना माफ है, हासी बात वे को मने बताओ। तो राजा कियो रे के छोकरी कियो के दाता, 100 गुना माफ करो। आर तो मूं आपने हासी बात बताऊं। तो राजा वा छोकरी के, आर के देखो सा, आप जग रे में संतानहीन वाज रिया हो। अरे। वाजिया वाजो हो। अरे। आपरे पण संतान नी है। अरे। अण कारण ती आपरे कोई सगन पर लिए। अरे। आर तो आप है को आज को मोरे हुपड़ू एक ही नी वके। अरे। आप जो हमा तकिया मोरे हुपड़ू एक ही नी वके, होज हुदी में फरन पासे आवे यहाँ। अरे। मोरे कोई फायदो विवन है को। तो राजा रे मन में संता लागी। अरे। आर राजा पोते घरे परा आया है। अरे। घरे आवे, आर ने राजा वसार कीधो। आज इन मोनेती रे मेले परा गया है। अरे। मोनेती ने कियो है। अरे। के मोनेती राणी। अरे। आर के आज है को आपरे दन खराब आयो। जर के राजा साहब आ का बात कीधी। अरे। जरे के म्हारे गाम रे में, म्हारे गाम री मेतरो ही छोकरी म्हारे हावण नी लेती है। अरे। तो म्हारे गाम में रिया ही दरगा सार। अर तो पोते के राणी ने कियो है। अरे। के राणी, खर्ची पाटी करो तैयार। अरे। अर ने खावा पीवा रो म्हारे बंदोबस्त करो। अरे। अर जको दो दाड़ा रो खावा ने घालो। अरे। अर तो पोते राणी है को उमदा खावा ने परो बणायो है। अरे। लाडू बीजा परा बणावे। अरे। अर राजा साहब तैयार कीधा। अरे। अर तो राजा साहब पोते परभात री टाइम में। अरे। अर गाम रे में जे मिनख हूता है। अरे। जतरे राजा साहब एकल घोड़े सवार परा हुआ। अरे। अर तो घोड़ो परो खड़ियो है। अरे। अर खड़िए खड़िए राजा जाय रिया। अरे। अर तो पोते उजाड़ वन आयोड़ो है। अरे। अर 12 कोस रो उजाड़ वन आयोड़ो है। अरे। वण वन में राजा साहब परा गया। अरे। तो राजा साहब वण वन में गया है। अरे। वन में हेंगटे फरिया है। अरे। अर फरिया फरिया छोटी तलावड़ी देखी है। अरे। फूलों री फूलमाळ। अरे। पाणी रो बंदोबस्त। अरे। अर ने नैनको शंकर भगवान रो मंदिर देखियो। अर तो पोते राजा साहब है जको के अठे हमरे माळा फेरवा रो दन है। अरे। तो राजा साहब है। अरे। अर तो पोते वठे विचार कीधो। कपाट खोलियो है। अरे। ये तो मां उजाणी नाथ शंकर भगवान बैठा है। अरे। अर तो उजाणी शंकर रा दर्शन पाया है। अरे। अर ने वठे 12 वर री माळा फेरणी मोड़ी। अरे। अर तो 12 वर री माळा फेरी है। अरे। अर 12 वरे शंकर भगवान जाग तूठमान हुआ। अरे। अर के मोंगे राजा मोंगे, जे मोंगे सो कोई मळे थने। राज। अर मोंगे जो कोई थने दूं। अरे। अर शंकर भगवान तूठमान हुआ। अर तो राजा साहब कियो के हे दाता, जो तूठमान हुआ वो। अरे। अर तो हासे परसे मने तूठमान वो। अरे। अर ने म्हारी मन री इच्छा पूरी करो। तो के राजा मोंग। अरे। जरे के बावसी, हेर माटी री कमी है, बीजू म्हारे कोई सहीतू है? अर तो वण टाइम रे मां है। अरे। अर शंकर भगवान तूठमान हुआ के जा के थने गेड़ो दूं। अरे। कदाड़ा रा जो बेवा परा पड़े। अरे। बे राणियों ने परा देजे। अरे। अण में वेरो राखजे मती। मती। अर तो राजा साहब। अरे। कौन है? पाछो घोटालो कीधो। शुरू करो, बस। अर तो राजा साहब है। अरे। अर तो शंकर भगवान तूठमान हुआ है। अरे। महादेव जी तूठमान हुआ है। अरे। अर के राजा साहब। अरे। आपरे है जको मन री इच्छा पूरी पूरी वई। अरे। अर जको मूं थोने आपने गेड़ो दूं। अरे। कदाड़ा रा बे ओबा परा पड़ी। अरे। बे ओबा ले ने बे राणियों ने परा देजो। अर में वेरो राखजियो मती। मती। तो राजा साहब है। अरे। अर तो कदाड़ा रा गिया है। अरे। ओबा रे माथे है कि एक ओबो नी देखीजे। अरे। राजा कियो के शंकर भगवान रो वचन है, गेड़ो तो परो फेंकूं। अरे। गेड़ो फेंकियो है। अरे। बे पाकोड़ा ओबा नीचा पड़िया। हे। अर तो पोते में बे ओबा ले। अरे। अर ने वठे पाछा शंकर भगवान स्थान माथे आया। हे। जी तो शंकर भगवान तो कठे गायब हुआ। हे। महादेव जी तो जाता रिया है। अरे। राजा साहब घोड़ा ने होजण लायो है। अरे। अर घोड़ा ने होजण लावे। अरे। अर ने घोड़ा रे माथे सवार हुआ। हे। अर पाछा गाम रे धड़ मजला धड़ कोसा खड़ता खड़ता पाछा आया। हे। अर गाम रे सोटे आया है। अरे। अर गाम रे सोटे आवे ने पोते हलकारा ने मेलियो है। अरे। जाओ के गाम रे में जाइन राणी सा ने केजियो। अरे। के ढोल वाजतन हूतर आटी घाले। अरे। अर ने वजावे ने दरबार में लियो को बात। अरे। अर तो पोते में है गाम रा राजा साहब पाछा आया है। अरे। अर तो राणी आई। अरे। अर तो गाम में ढोल परो मंगायो है। अरे। अर दासियों ने कियो जाओ राजा साहब ने लेन आवो दरबार में। अरे। अर तो पोते में दरबार में लाया। अरे। अर तो दरबार में लाया है राजा साहब ने। अरे। अर राजा साहब दरबार में आया है। अरे। अर पोते मोनेती रे मेले गया है। अरे। मोनेती पूछी के का थोने कोई बात, कोई भगवान मळिया के नी मळिया? अरे। जरे के शंकर भगवान मळिया है। अरे। बे ओबा दीधा है को बे राणियों ने को आडो आड किया। हे। अर तो पोते है मोनेती कियो के भाई कमाने दे तो ओबरे देणो नहीं। अरे। बे ओबा ओबरे खाणा। हे। जको बे सोरा ओबरे परा वे। अरे। अर तो मोनेती तो करनी बातें नी कीधी। अरे। अर राजा साहब तो पाछा राजस्थान में जाता रिया। अरे। पोते दरबार में गया। अरे। अने मोने ती रोणी बे ओबा है को हवार ती पोर रा हनोन हम्पाड़ा करे। अरे। बे ओबा परा खादा। हे। बे ओबा खादा है। अरे। अने कमोने ती रोणी ने ठा पड़ियो है। अरे। जाओ दासी देवली देवराज घर जाओ। अरे। जाओ राजा साहब घरे पधारिया, कोई नवी चीज वे को खबर लेन आवजो। अरे। तो दासी है। अरे। देवली नोम री दासी है। अरे। और दासी होशियार है। अरे। दासी विचार कीधो है। अरे। कि हूँ रावळो में जाऊँ। हाँ। और ने कोई नवी चीज वे वणी खबर करूँ तो ठीक बात वे है। तो दासी यामी यामी फरी है, दासियों ने पूछी भी, कोई दासियों ने सपा ना दीधो के कोई मोने ती दासी, मोने ती दासी आवे कने बात कर दियो मती। तो वा दासी फरी है ती। अरे। कोई नवी बात नी के। अरे। जरे पछे दासी है को फुटवाड़ी पाड़े गी है। अरे। झरोखा रे फुटे गी है जी, बे ओबा री गटली देखी है। अरे। ने फोतरा देखिया। है। और फोतरा देखी है के आ नवी चीज है के। अरे। ये में बना सीजन रे में ओबा री गटलियां अठे कठा री। अरे। और बे गटलियां है, हाँ। लीधी है। अरे। बे ओबा रा सोतरा लीधा है। अरे। और ने ओस में घाले। अरे। और ने लेन पोते कमोने ती रे मेले आया। हे। कमोने ती पूछियो के कोई दासी कोई नवी चीज है? अरे। जरे के हाँ भाई साहब मळी है के। अरे। हमें ओबो री सीजन नी। अरे। ने ओबो री सीजन नी है, ने एक गटलियां वठे मळी है। वना टेम रा आया कठा ती। वना टेम रा ओबा पाका कठा ती। अरे। ने बे गटली में बे राणियों ने भगवान दीधी थी। अरे। ई मोने ती खादी। हे। तो के राणी कोई नी, जो भगवान रो ऊपर आशा राखणी वही के। अरे। तो अंती घणी रही। अरे। यो करो घणो गटलियों ने धोवो। अरे। धोवे ने इन्हों ने हुकवो। अरे। ए फोतरे ने धोवे ने हुकवो। अरे। अने है को हवादरी हलाड़ी में कूटो। अरे। हलाड़ी में कूटे रामदस दा में। अरे। ने अनी भूकी बणावो। अरे। भूकी बणावे परी। अरे। और ने पोते में यू है। अरे। अन भूकी बणावे। और ने पोते नी राब बणावो। अरे। जो राब बणावा, आ जो राब बणावो के। अरे। तो दासी वा राब, राणी सा राब बणाई है। अरे। दासी ने कियो जाओ के भाई ओपरे है गोम बेटी है। अरे। प्रधान जी है। अरे। और ओपरे कोमदार है। अरे। और ने गोम चौधरी है। अरे। तीन चार आदमी ने बुलावे ने आवो। अरे। मो राब पीऊं जो भगवान रे बात राखणी वही। अरे। ने जो आशा परी बधाणी। अरे। तो यो अपरी गवाही दी। अरे। तो तीन चार आदमी ने बुलाया है। अरे। आ राणी सा कमाने ते कियो है। अरे। कि देखो, मूं आ राब पियो हूँ, हाँ। अनी गवाह थोने देणी है। तो पोते है। अरे। मोने ती राणी है, कमाने ती राणी वा राब पीदी है। अरे। और हैंग जणे की के भाई जाओ थारे के टाबर प्रभु हो। अरे। तो अनी जिम्मेवारी गवाह मैं दइया। अरे। आधी राब पीदी। हाँ। जको एक घोड़ी हती। अरे। और घोड़ी ने पाई। हे। हमें यूं करता करता है को वे तो हैंग आदमी पोत पोता रे मार्गे गया। अरे। और ने पोत पोता रे मार्गे गया। अरे। और ने राणी सा है। अरे। भाई पोते खाए पिए ने मौज करे। अरे। और अंडा मोने ती राणी है। अरे। आई है को खुशी वोड़ी हाले। हे। और तो पोते यूं करता करता दन मन वर्तमान वेरिया। हे। और तो दन गणंता मास गया। अरे। और दन गणंता मास गया, दे औलरिया। वे थारा दनड़ा भूलाओ साहिबा, थे नाम है परा विसरिया। अरे। और तो 9 मास पूरा परा हुआ है। अरे। 9 मास हुआ है। अरे। मोने ती राणी रे कंवर हुओ। हे। और तो कंवर एड़ो हुओ है, कालो भट कोब लावे जड़ो हुओ। अरे। और पोते माथा रे में टाट। अरे। और एड़ो कोई वनाणिया रो कंवर हुओ। हे। और राजा साहब रे एड़ो कंवर हुओ। हे। और ने पोते में। अरे। मोने ती राणी है। अरे। और वन्ने ठा पड़ियो के बे नी है, वो एक आशा है। अरे। तो कमाने ती राणी री आशा है। अरे। जो मोने ती राणी है। अरे। के भाई कोई कीधे है। अरे। जको ने जहर खाइन पी मारावा तो ठीक बात वे है। तो गांव में ती दूतियों ने बुलाई। अरे। ये गांव में दूतियां कतरी है? हाँ? अरे। हाँ, जर के भाई गांव रे में अतरी दूतियां है, हात पांच दूतियां है। अरे। और जको हांगो ने बुलाई है, भेळी करीन बुलाई है। अरे। के थोरे में ती दूतियां कतरी, जर के साहब मोरे में ती आठ। अरे। आठ में ती जर के स्यार। अरे। स्यारों ने की एक की थाने होना री मोर दो। अरे। और ने थे जाओ। अरे। जको पहला तो वटे जोगमाया रे थान रो नाम परो ले जियो। अरे। और ने वटे जाऊं थान मावा रे my oven खार मेलवूं। अरे। राणी ने खवाने को राणी तो आज री आज जाइन परी मरी। अरे। आ तो वन्ने बच्चो पेट में परो मरी। मरी। जको वन्ने कोई टाबर वे न कोई बीजो वे। अरे। तो वो चार जणियों ने है को उमदा पोशाक परी पेराई है। अरे। होनो होत परो पेरायो है। अरे। अर फावता गाबो परो पेरायो है। अरे। हमें चारे जणी रम झम, रम झम करती है को पूछे जोगमाया रे मंदिर में गी। अर वठे जाए। अरे। अर ने हाथ जोड़े ने जोगमाया ने विनती के जोगमाया, मैं मोरो काम करवा आई हाँ। अरे। मोरी काम री लजिया छन राखणी। पाछी भाकर में है, एक तंबी महल आयोड़ो है। अरे। अर कौन महल रे वठे गी। राणी सा कियो के कदी तो बैरां गाम री आवती कोने। अरे। दासी ने कियो के दासी, आज जो गाम री बैरां आवे री है। अरे। उमदा वसाद करो। अरे। पाणी री भी व्यवस्था करो। अरे। अर तो वठे उमदा वसाद कीधी है। अरे। अर वणन चारे ने बैराई। अर खासी देर बैठी है, थोड़ी देर बैठी है ने पोते मावा रो खोखो खोलियो है। अरे। के राणी सा, आज तो जोगमाया दर्शन करवा गी थी। अरे। आज को प्रसाद लेन आई हाँ। अरे। वो आप प्रसाद जीमो के? जीमो। अर तो पोते में राणी है। अरे। के भाई गाम री बैरां आई ने अपन मनवार करे तो चार कवा अवे परा लिया। अरे। अर मावो देखियो, चार कवा वणे लीधा है। अरे। अर पाछो वणे जाब देन खोखो होव देन पाछो थैली रे में घालियो। अर होवन खार वणन खवड़ावे। अरे। अर ने वे पोते में दास चारे जणी वठा ती रवाने हुई है। अर के हमें अठे परी बैठी तो आपरे माथे परू आवी। अरे। अर वे वठा ती रवाने हुई, एक झाप देन नीची उतरी। एक थंबिया महल ती नीची उतरे। अरे। अर ने मारगे पड़ी। अर ने थोड़की टेम हुई है। अरे। अर राणी रे मूर्छागत आणी मोड़ी। ए दासी के मरूं, मरूं के मैं तो पेट दुखे है। अरे। अर मरूं में हार फेरनी है। अरे। जाओ दासी के कोई वेदी लेन आवो, कोई वेदराज लेन आवो। अरे। अर तो दासी दौड़ी गाम रे माय वेद रे हारू। अरे। जर मरती राणी है को जोगमाया ने हेलो मारियो। हे हिंगलाज माजी जो हिंगलाज में विराजियोड़ी वे। अरे। अर तो देवी रे आराधे वेगी आवजे। अर तो हिंगलाज माय। अरे। अर तो देवी री कोई पोते होबड़े। अरे। अर ने कोई रूपा लेल परी वे। अरे। अर ने ठेठ आवन महल में आवन खड़ी हुई। अर राणी सा को मूर्छागत आवन पड़ियो है। अरे। अर कोई बोलणो सालणो बंद हुओड़ो है। अरे। अर देवी आवे जापो करायो है। अरे। अर ने टाबर ने एको हौसला लगायो है। अरे। दूध बीजू पायो है। अरे। अर राणी रे माथे हाथ फेरियो है। अरे। राणी री मूर्छागत उतरी है। अरे। अर जर उतरा रियो है। अरे। अर ने पोते कंवर रो है। अरे। जगदेव परमार नाम दीदो। अर जगदेव परमार नाम दे। अरे। अर ने देवी रवाने हुआ है। अर ने पोते घणा थोड़ा दाड़ा हुआ है, गाम रे में खबर पड़ी। अरे। के सा मोने ती राणी रे कंवर हुओ। अर तो पोते राजा साहब है। अरे। अर तो एक दाड़ो गाम वाला हाले भेळा परा वे। अरे। राज दरबार में आवे खड़ा हुआ। अलमदार, सड़ीदार, सिपटादार है को हारे भेळा परा हुआ। अर तो पोते सभा परी बणाई है। अरे। अर सभा परी बणावे, सभा रे में अलम पड़ बटीजे रियो है। अरे। अर अलम थुवण मारियो, सेण हरको सेण। सेण। थावना घड़ी नी आवड़े, मारे वलका लागे नैण। नैण। अलम है को गोड़की वणियोड़ी रे वेसियोड़ो। अरे। गोड़का बळद माथे घाले ने लायोड़ो। अरे। भागोड़ा झूपा रो सवाणी वे जड़ो। अरे। हाँ, तो धनजी बाजी धूड़जी ने दिए, धूड़जी धनजी ने दिए, एड़ो पण सीवड़र में वटीजे रियो है। अरे। अर एक ओका ने मनवार वे री है। अरे। हाँ, जतरे तो राजा साहब हुक्म दीदो है। अरे। के भाई कंवर सा ने है को मोने ती राणी रा कंवर ने बारे लावो। अरे। घणे फाबता उमदा गाबा परा पेराई है। अरे। हाँ, ने फाबता गाबा पेरावे ने कंवर ने बारे लाया। हाँ, तो माथा में तो टाट। अरे। एक आंख है को किकने जाए। अरे। हाँ, एक पग कम हो जाए। अरे। हाँ, खोसी खोसी है को वो तो वो लेन आया। आ दरबार में लाया के ए राजा साहब रे मो भी कंवर है। अरे। अर कणी गुजिया में हाथ नी वळियो। अरे। कणी रुपयो बारे नी काढ़ियो। नी काढ़ियो। आ राजा साहब कंवरों ने है को कणी रुपयो है को गुजिया में हाथ घलन बारे काढ़े नी दे गया। अरे। हम बठे कंवरों ने बठे विराजमान कीधा। अरे। जतरे तो वो एक जो कोई वे वो गया था के बठे गवाही देवा। गवाही देवा। अरे। अर जो कोई गाम चौधरी वणे बोलिया के सा आपरो हुक्म वे राजा साहब रो। अरे। तो के कमाने ती राणी रे कंवर है, वणने परा बुलाऊं। अरे। तो के जाओ भाई के तो दरोगा जी ने मेलिया है। अरे। आ धर्म भाई कीधोड़ो राणी रे। अरे। आ जो वो गियो है। अरे। राणी साहब ना दीदो। अरे। के भाई मोरे न राजा साहब रे तो है को कोई लेणा देणा नी है। अरे। मूं मारे एक पाड़े, मूं मारे पीर रू लावन खाई रही हूँ। अरे। ने मारे अठे कोई राजा अठे कोई दरबार में कोई लेणा देणा है को ने। अरे। आर तो पोते में राजा रो कंवर है। अरे। आर राणी ना दीदो। अरे। आर तो दरोगे जी की के भाई थारे कंवर जड़ो लेबू जड़ मूं लावन पासो अठे सन होपू के। अरे। थारे कंवर री गळा मूं लूं। अरे। कोई हाथ बुरो दिए, कोई बुरो के। अरे। तो जड़ो थन लेबू, जड़ो थन लावन मूं परो होपू के। अरे। आर तो पोते राजा, आर तो पोते कड़वारी होय। अरे। आर पोता रो बटे वो कंवर ले। अरे। आर ने पोते बटे आयो। अरे। आर तो बटे लेन आया है। अरे। आर तो पोते लेन आया है। अरे। आर ने कियो है। अरे। के ऐसा के कमाने थी राणी रो कंवर वो है। आर तो पोते में मामा सा री आंगली गड़ियोड़ी हाथ रे माय। अरे। आर ने मदरे मदरे है को राज बीजी। अरे। आर कुछ महीनो रो है बीज, 12 महीनो रो वे, 2 वर रो वे, जड़ो कंवर देखीजे। हे। मन के की राज वो करी के। अरे। आर जको ने देता था के। अरे। कोई 5 देता वणे 10 दीदा। अरे। 10 देता वणे 20 दीदा। अरे। 50 देता वणे 100 दीदा। अरे। अतरो रुपयो रो ढगलो आयो। हे। हेंग शादी रे सका रा रुपया वटे है को हेंग ने वटे मेलिया। हे। आर कंवरो रे वटे ढगलो आयो। हे। यो करता करता है। अरे। आर तो कंवरो रे रुपया घणे आया। अरे। आर राजा साहब रे मन में संता लागी। अरे। के मोने ती रो सोरो तो राज करे जड़ो है नी। अरे। ने कमोने ती रो सोरो राज करे जड़ो है। अरे। ई मोने ती डावे मोने कोन। हाँ, तो मोने ती राणी मोने नी। अरे। हमेशा दरोगे जी की के भाई, मूं कंवरन पासो पोसावे ना हूँ। अरे। तो वे दरोगे जी लेन गया है कंवरों ने। अरे। आर पोता रा मामा री आंगली करियोड़ी है। अरे। आर ने पोते दरबार में ठेठ पोसाया। हे। आर वे रुपया है। अरे। आर जो वे राजा साहब ने दीधा। अरे। ये राजा साहब आपरे माया हबाळो। अरे। आ राजा साहब बटे गळ वोटियो है। अरे। हेंग अलमदारों ने अलम बीजू पायु है। अरे। आर ने वा सभा सौपट बटे पूरी हुई। ए। आर तो पोते घणा थोड़ा दाड़ा हुआ है। अरे। आर ने टाबर स्कूल भणवा जाए। अरे। आर दाड़े दाड़े मोटा हुआ है। अरे। 12-13 वर्ष की अवस्था में हुआ है। अरे। टाबर स्कूल भणवा जाए। अरे। आर कमोने ती राणी रो कंवर वही स्कूल में भणीजवा आवे। हे। आर मोने ती राणी है। अरे। आर के कोई करीने नी घात करूं। अरे। आर ने नेटा दी परो काढूं तो ठीक बात वे हे। आर तो बोले के शशि बिन सूनी रहने, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। आर वेताल के विक्रम सुनो, घर हूनो वना कोमणी। कोमणी। साधु के घर संकणी, थोड़ के घर नार। नार। माया दीधी सुंग ने, भूल गियो किरतार। किरतार। आर तो कियो है। अरे। के गाम गड़ो गड़ नड़ो, ठाकर बड़ज बणो। अरे। गाम रो जागीरदार वे वन्ने पाड़े हाथ पो सामदी दिया तो हाव लागे। हे। आर गाम रे सोटे वलड़ो वे। अरे। तो वण गाम री शोभा अलग ही वे हे। आर गाम रो जागीरदार वे। अरे। आर ने जो एक आधो गुनो माफ रो करे। अरे। तो वण जागीरदार री शोभा अलग ही वे। वे हे। आर तो कियो है। अरे। के संधा काया नकलंग नी कीधी। अरे। लक्ष्मी ले दातार करपण कर्मा दीधी। अरे। अरे होनो नी कियो कस्तूरी काली। अरे। निसरे घर नागर वेल, घणा फल लगाया ताड़ी। ताड़ी। आर तो कियो है। अरे। के तो कंवर सा दाड़े दाड़े मोटा हुआ है। अरे। मोटियार परा हुआ है। अरे। आर ने पोते में कंवर तो मोटा हुआ। हे। आर ने पोते मोटियार हुआ है। अरे। आर एक दाड़ू अपनी महल ने पाड़े में जाता हता। अरे। राणी सा परा बुलाया है। अरे। आर के कंवरा अठे आवो। अरे। आर तो कंवर तो कदी पण महल ने धाई जाता कोन था। अरे। आर मोड़ी मोड़ी परा ले गए। अरे। आर ने पोते ले गए। अरे। आर ने कंवरन पूछियो के मुई थारे माँ लागू हूँ। अरे। आर व्या माँ जड़ी मुई माँ हूँ। अरे। आर बे भाइयो। अरे। आर सकवे राज करे यो, आडू राज थू करी, आडू वो करी। अरे। यूं करीन पोतरा ने बेराया। हे। आर बेरावेन कंवर तो पोत पोता रे मार्गे पड़िया। अरे। आर ने मोने ती राणी है। अरे। राजा साहब ने हुक्म दीधो है। अरे। कि आपरो कंवर अठे आयो, अरे। धमाल कीधो। अरे। आर ओ कंवर गोमरे में रहणो सही है। कोन। अन्यथा ती देवतो दियो तो मुं रहूं नी तो मुं महल ती पड़े न मरूं। अरे। एड़ो माथे आरोप लगायो है। अरे। हाँ, तो राजा साहब है। अरे। आ राजा कोई ओके पहला कोई होबलता कोई करता। अरे। कोई ओके नी देखियोड़ी बात वेती भाई हाची मोनता। अरे। तो राजा साहब रो हुकम है। अरे। अर के जगदेव परमार ने देवटो लखणो है। अर तो पोते मुता ने बुलाया। अरे। जाओ सोरियां, मुता रे दरबार में जाओ। अरे। अर मुता जी ने बोलावो रंग रे रावळ। रावळ। केड़ा है मुतो रा हेलोण, केड़ा हेलोण मुता ओळखां। ओळखां। अरे हुरज हामी है मुतो री पोळ, वरडे ऊभी है नागर वेलड़ी। वेलड़ी। अर आंगणे ऊभी है पारस पीपळी। अरे। एड़ा है मुतो रा हेलोण। अरे। अर तो जाई मुता जी ने हेलो मारियो। अरे। हे मुता जी, लेजो कोरोड़ा कागज हाथ, कलम परी लेजो हाथ में। अरे। हाँ, जगदेव परमार ने लखणो देवटो। देवटो। अर तो पोते बठे है। अरे। अर तो जगदेव परमार ने देवटो लखवा रे वास्ते है। अरे। अर मुतो जी है को पोते हमें को पसरंग पाग परी बांधे। अरे। हाथ रे में कलम दवात परो ले। अरे। कोरा कागज परा ले। अरे। अर ने रावळो में आवे ने राजा साहब ने मजरो हाजियो। हाजियो है। हे मजरो पेलूणी वार, अरे मजरो मुता जी रो मोनजो। मोनजो। अरे मजरो पेलूणी वार, मजरो मुता रो परो मोनजो। मोनजो। अर तो के आवो मुता आवो, दरबार में पधारो। अरे। अर आपने आसण है। अरे। अर मुतो ने आसण माथे बेराया है। अरे। हे मुता है, जगदेव परमार नाम रो छोकरो है, उणने देवटो लखणो है। अर तो के एड़ो देवटो लखणो है। अरे। 12 साल हुदी है। अरे। अण राज रे में वो नहीं रहणो चाहिए। अरे। का है? हाँ? अर तो 12 साल हुदी है। अरे। अण राज रे में नहीं रहणो चाहिए। अरे। एड़ो देवटो लखो। अरे। अर तो के मुता लखजो पहलोड़ी ओळ, जगदीप परमार ने लखजो देवटो। देवटो। अरे मुता लखजो बीजोड़ी ओळ, 12 साल हुदी राज में नहीं रहणो चाहिए। अरे। अर काले घोड़े। अरे। ने काले लुगड़े। अरे। अर ने कालो ड्रेस। अरे। कालो घोड़ो। अरे। अर ने म्हारी सही ढळे वटा हुदी ने पाणी पीवा री सोगन लागे। जटा हुदी म्हारी राजधानी है। अरे। वटा हुदी अनंतकाल लिए पाणी पीवा री ने सोगन लागणी चाहिए। अरे। एड़ो देवटो लखो। अरे। तो एड़ो देवटो परो लखायो है। अरे। अर ने गोम रे सोटे सेड़ियो। हे। हारे गोम रा छोकरा जको वण देवटा ने वासे। अरे। भणिया पढ़िया लोग है। अरे। अर जको देवटो वासे रिया। हे। अर तो घणा थोड़ा दाड़ा हुआ है। अरे। अर ने जगदेव परमार बेटी वही वेगो जाए है। अरे। छोकरा के का वासो? अरे। जर के सा आप पढ़ी हो, आपने ठा परो पड़ी। तो जगदेव थोड़ो घणो भणियोड़ो होतो, वणे वासियो है। अरे। अर देवटो वासे ने माथो परो धुणियो है। अरे। आयो मेलो रे मास। अरे। आवे माजी सा ने केणो माड़ियो है। अरे। हे माजी। अरे। अर मने देवटो लखियो है जीजा। अरे। अण गोम रे में म्हारे पाणी पीवा री सोगन लागे। हे। अर रोऊं तो का के म्हारे पाणी पीवा री सोगन लागे। अरे। माँ कह रे के दीकरा। अरे। ठेठ पन्नी दिन आई वंदाड़े ओपरे देवटो तो। अरे। ओपरे देवटो से के ओपरे तो एक पाड़े बेन मामालो खाई रिया। अरे। अर ओपरे के राज अठे नहीं सही तू। हे। अर ओपरे तो है। अरे। अर को राज ओपरे कोम रो है नहीं है। अरे। ने आई वंदाड़ को मने देवटो से। अरे। अर जको मारू मोनो तो थे अठे से रो। अरे। के माजी, हमें मूं 12 साले थने पासो आवे ने मळूं। अरे। हमें तो मने देवटे जाणो इस पड़ी। अर तो पोते जगदेव परमार है। अरे। अर तो पोते काला घोड़ो में मोटे देवळे ऊभो राखियो है। अरे। साटे घोड़ो ऊभो राखियो है। अरे। काला कपड़ा मेलिया है। अरे। अर ने पोते कालो ड्रेस है। अरे। अर काली माथे तलवार वाली म्यान मेली है। अरे। अर ने हारे गोम रे सोटे लावे ने मेलिया। हे। आज जगदेव परमार आयो है। अरे। अर कालो ड्रेस पूरो लेगो है। अरे। काली घोड़ी लेगी है। अरे। अर वे ड्रेस पूरो पहरियो है। अरे। अर ने पोतानी माजी सा ने मजरो परो हाजियो है। अरे। अर दरबार में परो आयो है। अरे। अर पोतारा जीसा ने मजरो हाजियो है। अरे। अर ने जीसा ने मजरो हाजे। अरे। अर ने पोते जगदेव परमार में रवाने हुओ। अर धड़ मजला धड़ कोसां खड़िया है। अरे। खड़िया गळ थोड़ी रात मजले मजले राजा हालिया। हालिया। अर तो कंवर हालिया है। अरे। अर तो पोते हमें दाड़े दाड़े है। अरे। अर जको पोते री राजस्थानी पूरी हुई। हे। अर तो कनौज गढ़ रे में आवे खड़ा हुआ। हे। अर कनौज रे में राजा जयसन रो राज हाले। अरे। राजा जयसन सकवे राज करे। अरे। अर कनौज रे माय जयसन राजा राज करे रियो है। अरे। वण राज रे में आवे खड़ा हुआ। हे। हमें कंवरों ने भूख लागी है। अरे। अर तरे लागी, भूखी लागी। अरे। पेसके जाइन पाणी पीदो है। अरे। गाम रे पेसको हालतो बठे पाणी पीदो है। अरे। हमें बठे अर तो हाव असिंदा। अरे। अर तो बठे कुण ओपरो है? अरे। कि वीजा आड़ी वीजणी, सोरठ आड़ी भीत। भीत। भीत कूदे भेळा वे, बाळा पन्नी प्रीत। प्रीत। वीजो हगो भाणेजियो, सोरठ घर री नार। नार। दोनों मारिए देख उपजे खमत राव खंगार। नार। अर तो कियो है। अरे। कि वीजा विदेशों मत जावजो, विदेशों में ओपरो नी कोई। अरे। अरे माटी बगसी जनावरा, मुआ न रोवे कोई। कोई। तो मैं जगदेव परमार विदेश में आया है। अरे। अर तो के एक बाबो एड़ो देखियो, ओढ़न भगमी झूल। झूल। हाले तो पड़े कोको पावड़ा, डील गुलाब रो फूल। फूल। एक बाबो एड़ो देखियो, हाले तो ना, एक बाबो जी एड़ा देखिया, ओढ़न भगमी झूल। झूल। हाले तो पड़े गुलाब रो फूल। अर तो हाले तो गुलाब रो फूल। अरे। अर तो कियो है। अरे। तो जगदेव परमार कियो कि गाम रे में ओपे आया हाँ। अरे। हाँ, ने ओपरे पाणी होणी पीदो है। अरे। यूं करो, पहला ओपरे शनि महाराज कोपियो है। अरे। तो शनि महाराज ने पा भरियो तेल परोसण। अरे। घोसी रे अठे परा जा। अरे। ने छोरो कोई खळ रो डळो दिए तो खळ परो खाइए। अरे। अर ने घोसी रे वठे जन, घोसी रे पहला जन शनि महाराज ने तेल साड़नो। हे। तो शनि महाराज ओपरे थोड़ो कोप ओसो परो करी। अरे। तो हैंग बात तो ठीक बात वे है। अर तो पोते घोसी रे वठे आया। अरे। अर घोसी ने कियो है। अरे। हे घोसीड़ा, एक पाव तेल मोने देणू। हे। अर मारे शनि महाराज कोपियो है। अरे। शनि महाराज ने पाव तेल साड़नू। अरे। वळता दइये घोसी थने दोम। दोम। अर वळता थने पाछा पिया देन जाता रहियो। रहिया। अरे। घोसी कियो है कि भाई उधार में तो थी अठे विदेश थी अठे की आया। अरे। अर के अणियारे अठे की आया। हो। जाओ के उधार में मूं देतो ही नी। अरे। अरे घोसी हाँ है ना है, घणो की हजमाइयो है। अरे। के मारे पाड़े देवा ने वे तो मूं अठे भलो आऊं के। अरे। मारे पाड़े कोई नी देवा ने। अरे। ने थने वळतो देन जाऊं। अरे। तो के अणियारे अठे की आयो के। अरे। तो घोसी घणी नरमाई कीधी। अरे। बीजी अर घोसी लाखे मोनियो। कोनी। अर आई जगदेव ने रीस। अरे। एड़ी रो सड़ाको सोटी आवियो। आवियो। अर नोकी लाइट रे हाथ। घोणी हमें थी लाइट उकड़े ने बारे परी नोकी। अरे। अर लाइट रो धरियो हतो। अरे। अर घोसी घोसण ने गळा रे में बेयो रे वालडो करीन घालियो। हे। अर बेयो ने भेळा है वो गाबड़िया रे में गलबाड़ी है। अरे। अर लाविन दरबार रे माहे। अरे। अर ने बेई है को गाबड़िया रे में घोसी घोसण ने वालडो घालियोड़ो। अरे। एक रा 12 रो। अरे। अर में बठे दरबार में आया। हे। जयसन रे दरबार में आवे खड़ा हुआ। अरे। हाँ, जयसन रे दरबार में आवे खड़ा हुआ है। अरे। जयसन के मारे अठे मण मण घी खा जेड़ा मल बैठा है। अरे। हमार सारा आपरो फंदो परो काढ़ी। काढ़ी। घोसी कह रे के मोरे घोसण रो फंदो काढ़ो के। अरे। जे राजा जयसन की आशीर्वाद दीधो के भाई मार साथ रे मारे मण मण घी खावा वाला मल बैठा है। अरे। हमार साथ में हरियाण तोड़े ने को थारो फंदो परो काढ़ी। अरे। घणाई सुबिया आटा रा खाणार। अरे। कणे निकालियो घोसी घोसण रो वारलो। वारडो। तो आटा रा खाणार बठे एक आयो, बीजो आयो, तीजो आयो, चौथो आयो। अरे। कणे घोसी घोसण रो वारडो निकालियो। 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 अरे। यूं करता करता है को वा टेम तो जाती री। हे। हाँ, ने के भाई थोरे घालियो कणे? अरे। राजा पूछी जयसन के थोरे कणे वालडो घालियो? अरे। जरे के गोम रे सोटे ऊबो बैठो है। अरे। वणे मोरे वालडो घालियो। हे। अर वणे मोरे वालडो घालियो है। अरे। जको कोई काढ़वा वालो वे। अरे। तो के मारे वालडो परो नी रे के। अरे। तो हलकारो ने मेलियो के जाओ भाई, कदे काले गाबे ने काले लुगड़े ने काले घोड़े वालो वे। अरे। वन्ने वे वड़ा दी होजे लावो। अरे। जी तो गोम रे सोटे भूखा बैठा, हम कटे जाए एदो रे माय। अरे। हाँ, वसिंदा गोम रे में आयोड़ा। अरे। कोई जोण नी, पसोण नी। अरे। अर कन्ने घरे जाए। अरे। गोम रे सोटे बैठा है। अरे। अर जतरे तो हलकारन की तरफ आपने मोरे दरबार में बुलाया। हे। तो के भाई मूं आवा ने तैयार हूँ, मारे पाड़े घोड़ो है। अरे। तो के घोड़ो मने दियो। अरे। मैं रावळा परो बोधां। अरे। आपरे जाइयो जरे घोड़ो तैयार है। अरे। दरबार में आया है। अरे। अर आवे ने राजा दरबार में खड़ा हुआ है। अरे। राजा साहब पूछियो है। अरे। कि भाई किया गढ़ रो कीजे राजवी, कावण थारो नाम? नाम। किया गढ़ रो कीजे राजवी ने कावण थारो नाम? नाम। अर के मूं धारा नगर रो राजा रो दीकरो हूँ। अरे। हाँ, ने राजा रो कंवर हूँ। अरे। हाँ, ने मारो जगदेव परमार नाम। हे। तो के भाई घोसी घोसंडे वाड़लो की घालियो? अरे। जरे के राजा साहब, मैं घणी हाथा जोड़ी कीधी। अरे। एक पाव तेल मांगियो के वळता थोने पिया देन जाऊं, थोरा नी पाड़ूं। अरे। अणे मने नी दीधु। अरे। अण कारण थी के घालियो। हे। कोई घोसी के? जरे के सा, हाँ, बात हासी है। अरे। तो के मैं भाई राजा, हम कंवर। अरे। घोसी घोसंडो फंदो थारा सवां नी रे। अरे। तो के मैं तो नी काढूं के। अरे। हुरमुरु ढोल बजाड़ो। अरे। अमार सातरे में घोसी घोसंडो फंदो परो काढूं। काढो। तो बठे बठे ढोल लाई हुए। अरे। हुरमुरु ढोल बाजी हुए। अरे। अर जगदेव परमार ने हुरम सड़ी है। अरे। अर जो नोकियो लाइट रे हाथ। अरे। एक लाइट रे को घोसी घोसंडा गळा रे में हता। अरे। एक टकड़ू एमू नोकी ने एक टकड़ू एमू नोकियो। हे। घोसी घोसंडो फंदो परो काढ़ियो। अरे। अर जैसन राजा बठे कोपियो। हे। अर के घणा सूबिया आटा रा खाणा, कणे नी काढ़ियो घोसी रो वालड़ो। वालड़ो। अन जगदेव परमार काढ़ियो घोसी रो वालड़ो। वालड़ो। अने घालियो तो ने काढ़ियो है। अरे। हमें जगदेव परमार ने कियो है। अरे। कि भाई कतरा कोमे आया? अरे। जरे के हेर बाजरी रे कारणे आयो। हो। तो के मांगो मजूरी। अरे। के दन का तो 50, रात का है 100। अरे। दिन रा मजूरी करूं वणरा तो है 50 रुपया। अरे। रात का लो 100। अरे। नी वणियो आयु वो काम मूं करूं। अरे। तो राजा जैसन कियो है। अरे। कि खेतलो के मोरे महल में रोज फोड़ा पाड़े है। अरे। जको खेतला ने उड़े बणाऊं। ने आई सतो आयोड़ो है। अरे। रोज रा मनकों ने मारे न जाए। अरे। जको अन्य है, जको खेतला ने कहतो ओपरो जाए, इनके खेतलो पर मरी। अरे। तो पोते में है, जगदेव परमार ने कियो कि आज को पोरो थारो। कहतो खेतला, कहतो के जगदेव परमार थू परो मरी। अरे। ने के खेतलो परो मरी। अरे। आज खेतला ने जीवतो जावा देणो कोन। तो जगदेव कहे के भाई देखो सा, के कहतो के आपरे खेतलो इस परो आवी। अरे। ने के बठे मारी मौत इस परी वी। अरे। मैं पासो नी पड़ूं। अरे। जो जीवतो परो रियो तो आपरे आवेन मुजरो परो हाजो। अरे। ने पो गियो तो सहेलो पहलो मारो मुजरो मोन जियो। तो जगदेव परमार रात री टेम हुई है। अरे। अर अधरात री टेम हुई है। अरे। अर खेतलो भाकर माती पाटा भोंकतो आप मेलो में आवे। अर तो के आज पोरे कुण है के? अरे। कि आज कूको नी कण है के? अरे। आज जगदेव परमार है के? अरे। अर खेतले परमार रो नाम हवड़ी, खेतला रा कोदा हुआ। हे। अर के जगदेव परमार ओवरे कुण है के? अरे। माती मोटो के। अरे। अर तो परा आया मेलो रे माय। अरे। मेलो रे माय बे जोधार है। अरे। अर बठे भटिया है। अरे। अर वो देव ने वो मनक। अरे। खेतलो देव। अरे। ने वो मनक। अरे। राणियां ने की के जो परो हारूं। अरे। शायद मोड़ो परो पड़ूं। अरे। तो अतरो परो कह दियो कि जीतो जगदेव परमार, हारो जगे रा खेतला। खेतला। तो राणिया कियो है। अरे। कि जीतो जगदेव परमार। अरे। हारो जगे रा खेतला। खेतला। अर तो अतरो कहतो टेम वे। अरे। अर तो पोते अबे जगदेव परमार है। अरे। अर तो पोते में है खेतला ने पाड़ियो है। अरे। अर पग रे माथे पग दीदो है। अरे। हमें खेतलो के मरूं मरूं। अरे। जाके थूं न मूं बे भाई लागे रिया। अरे। थू ई जोगमाया रो, मूं ई जोगमाया रो है। अरे। तेरे के जा जोगमाया ने कह दे। अरे। ओ थने खेतला थने जीवतो छोड़ियो, आज ती मेलो रे आवजे मती। आज ती मारो पोरो है। अरे। तो खेतलो जी महाराज है। अरे। अर वठा ती रवाने हुआ। हे। अर पोते जाए। अरे। अर ने जो जोगमाया है। अरे। विराजमान बोलती हिंगलाज रे माय। अरे। वठे जाइन जोगमाया रे धके है को माथो लेन रोणा माड़िया। अरे। अर के माजी, मूं में जीवूं नी जग रे मास। अरे। कह तो रही जगदेव परमार ने कह रही जगे रो खेतलो। खेतलो। अर एक जणो जीवी के। अरे। अर तो माजी, कह तो के जा जगदेव रो माथो लाव, नीतर मूं मरूं के। अरे। मूं जीवतो नी रहूं। अरे। तो जोगमाया है। अरे। हाँ, जगदेव रो है। और खेतलाजी वास्ते है। अरे। और तो पोते डोकरी है को भाटण रो रूप रो धरियो। अरे। और तो जोगमाया पोते में कुरली भाटण वे। अरे। और ने जगदेव ने जासवा रे वास्ते वटे आया। हे। और तो आया जैसन रे दरबार। अरे। अबे जैसन ने कहणो मोड़ियो है। अरे। और के कटे थारो जगदेव परमार, जगदेव ने जासण ने आविया। अरे। जे के थू कुण है? अरे। जगदेव परमार पूछी के थू कुण है? अरे। के कुरली भाटण हूँ। अरे। जगदेव ने जासवा आयो। अरे। के का दिए जगदेव परमार? अरे। वो तो मारे तो नौकरी करे रियो है। वो दिए वंती मूं 100 गुणा परो दूं। अरे। चार गुणा परो दूं। अरे। मांग के जको थने दूं, के जगदेव रो थारे का कोम है? अरे। वो तो मारे तो ऑफिस में नौकरी करे। अरे। ने मूं थने मांगे तो कोई पूछ दूं। अरे। अरे के नी देवीजे जैसन राजा थाती दोन। अरे। देवी जगदेव परमार के। परमार। थाती दोन नी देवीजे। अरे। और के देवी, दे जन मने के जगदेव परमार दोन। अरे। थाती दोन नी देवीजे। अरे। और कियो है। अरे। के तो माती दोन नी देवीजे। अरे। और के तो के वो दोन देई कुण? अरे। तो के जगदेव परमार देई। अरे। तो के हालो के। अरे। तो पोते राजा जैसन है। अरे। और भाटण है। अरे। और जैसन को दरबार में बुलायो जगदेव ने। अरे। और जगदेव रे आवे। अरे। और ने भाटण ने पूछियो के भाई तू कुण है के? अरे। मूं थारे के कुरली भाटण लागूं। अरे। ने मूं थने जासवा आई हूँ। अरे। तो के मांग मांगे तो कोई थने दोन दूं के। अरे। जगदेव परमार का कियो? अरे। मांगे तो कोई थने दोन दूं। अरे। तो के वसन दियो तो मांगू नी, मांगू नी। अरे। जाओ के थारा मारा हाथ वसन है। अरे। जको अंश एड़ी ती करीन सोटी हुदी है, बारे पाड़े है। अरे। ओ थने दूं। तू कही तो जैसन रो राज थने पूरो दूं। अरे। बीजो मूं पाछो नी पड़ूं। अरे। आ जैसन रो राज है, कनौजगढ़ रो। अरे। ओ ई थने पूरो दूं। अरे। बीजो जगदेव परमार पाछो नी पड़े। अरे। तो के देख वसन दीदा वे। अरे। वसन दीदा पोसे पेरवे। पेरवे। और तो वसन दीदा वे तो थारो शीश है को मने हाथ में दे। अरे। तो के माजी। अरे। मारू खड़ू लाव के। अरे। और तो पोते पोतारू खड़ू हतु। अरे। काला म्यान रो। अरे। वो खड़ू मंगायु है। अरे। और खड़ू मंगाइन के माँ मारी सोटी पकड़। अरे। और पोतारा हाथी है। अरे। पोतारू सीर वाड़े। अरे। और जोगमाया ने दीदू। हे। जाके थारा दीकरा खेतला ने पूछजे के। अरे। मैं तने ओळखी पिए। अरे। जाके थारा दीकरो खेतलो है। अरे। पण वो मारो शीश पूछजे। अरे। जे शीश कंकाली ने अर्पिया। अरे। वार वार वासा पलटिए। अरे। तन मन जीभिया काटिए। अरे। और तो वो तो शीश है। अरे। वो जगदेव परमार है। अरे। जोगमाया ने होपियू। हे। शीश होपे। अरे। और ने पोते जगदेव परमार है। अरे। और पोते बटे अलप बुआए। अरे। और अमर नाम बुए। अरे। 25 री साल में। अरे। गाय नवलेश्वर नाथ। नाथ। एक ही होवली जड़ी में की। अरे। बोले सतगुरु भगवान की जय हो। 25 काल में नैना जी कदी थी? नैना जी बंद वाली। नाथ जी महाराज वानवाड़ी वाले गई थी। वणारो बेटो मूं भैरूनाथ आ कथा ओरतावे रियो हूँ, जको मारी कोई गलती वे तो कविजन माफ कर दियो, ने क्षमा कर दियो। गांव वानवाड़ी, मुकाम पोस्ट।